उमरकोटे पटन ता असांजे दोस्त नज़ीर अहमद लालानी रावमो असांजे दोस्त बलोड़ शायर महबूब दरस जो खूबसूरत गज़ल ॾियारे मोकिलियो आहे। जले पई जून जे रण में जवानी तूं किथे आई, जले पई जून जे रण में जवानी तूं किथे आई, अखियूं आगम बणियूं आहिनि ओ जानी तूं किथे आई। असां तर जे भिटुनि वांगे बिने बेहाल थी वियासीं, कहत कारे जियां ॾुतड़ी अभागो साल थी वियासीं, चिठी कर चाह जी जल्दी रवानी तूं किथे आई। गुलाबी मुर्क जहिड़ा ही गज़ल तो लहे पिया सुॾकनि, वरी आ तूं विछोटी ते वसुल तो लहे पिया सुॾकनि, सॾे थी मुंत सावण जी सुहानी तूं किथे आई। असांखे दिलरुबा तुम्हें का दिलदारी मिलण घुर्जे, वॾी बरसात थी मन जे मथां हिकदम वसण घुर्जे, करे दावो थकी आ दिल दीवानी तूं किथे आई। थिड़ी थदकार खां परते अखियुनि मां आब हारियूं पिया, थिड़ी थदकार खां परते अखियुनि मां आब हारियूं पिया, पतो कोन्हे कॾहिं ईंदी। कीअं तोखे मां समझायां आऊं चवण छा थो चाहियां, नथो हुअं जे तूं समझी तुंहिंजी ॿोलीअ में चवां तोखे यार। की कहना चाहते हो पंजाबी